तरह लोगन देख सकता नहीं, ये हमारा गांव के मंदिर है और बहुत ही हमने के बहुत मने यहाँ हर कोई के मनोकामना पूरा होखेला। ये हमने के गांव के भीखम बाबा के मंदिर है, यानी हमने के यहाँ का पूर्वज रही बाबा जी, यहाँ का जिंदे में समाधि ले लेनी। तो यहाँ कोई भी आदमी अगर आवेला अपन हर मन्नत भगवान पूरा करलन भीखम बाबा। ऐसे यहाँ कोई भी आके अपन मन्नत रख सकता, यहाँ हर मन्नत पूरा हो सकता, ताकि यहाँ लोग बहुत ज़्यादा लोग आवेला। एगो पर्यटन स्थल में गिनती होखेला भीखम बाबा के। यहाँ मेला भी लागेला कि माधोपुर तृतीया मेला माघ में लागेला। ऐसे लोगन यहाँ आ सकतनी और लोगन के हम नज़ारा देखावतनी कि हमारा गांव के नज़ारा कुछ ए तरह से बा गजब। मौसम शाम के टाइम भी बा, कहीं थोड़ा सा हम चलतनी अपना बगीचा के तरफ भी। और लोगन देखी कि काल से इतना ज़्यादा बारिश भइल बा, इतना ज़्यादा बारिश भइल बा कि हम का बताई। आई हमरा गांव के ठाकुरबाड़ी मंदिर है, यानी यहाँ ठाकुर जी के पूजा मंदिर में होखेला। ठाकुरबाड़ी मंदिर है। आई देखी ये पोखरा के का हालात भइल बा। आज काल से इतना ज़्यादा बारिश भइल बा कि देख ली एमें बिल्कुल पानी उतना ना रख, लेकिन लोग देख सकता नहीं कि पोखरा में देखी कि कितना पानी हो गइल बा। ठीक बा, तो लोग देख सकता नहीं गजब के शाम के टाइम की नज़ारा बा। मौसम अभी ई बता रहल बा कि अभी बारिश होई। देख ली लोगन पूरा अभी बादल छइले बा, ऐसे बारिश के संभावना अभी भी बा। और वो लोगन के बतावे के चाहतनी कि ई जगह इतना विख्यात बा कि हम का बताई। लोगन आके यहाँ अपन मन्नत रख सकता नहीं। भीखम बाबा हर मन्नत हर व्यक्ति के पूरा करेनी। और देखी लोगन ये बगीचा के हालात कि नज़ारा कैसन बा यहाँ के लोगन बताएं। और हमर मैडम के तबीयत खराब बा काफ़ी ज़्यादा, तो ऐसे हम अकेले आ रहल बानी, अभी कुछ मजबूरी बा। इससे लोगन ये बात के थोड़ा सा दिक्कत हमरो बा कि अब तबीयत खराब है तो हम का करी, ऐसे हम अकेले आ रहल बानी। तो लोगन ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें। चलिए फिर मिलते नहीं हम। इतना ज़्यादा तूफान बा, हवा सब कि का बताई हम, लेकिन फिर भी मौसम बहुत अच्छा बा। तो लोगन के मौसम के नज़ारा भी दिखा रहल बानी हम। देखी लोगन आयल बानी हम अपना चल रहल बानी बगीचा में तनी घूमे कि बगीचा के का हाल बा। ये हम देखी लोगन कि ई मौसम में बारिश तो कल से बहुत ज़्यादा तबाह कल ही बा। और साथ साथ में इतना ज़्यादा पेड़ पर से डाल टूट टूट के गिरल बा कि हम का बताई। देखी लोगन ये हमनी के बगीचा के नज़ारा कुछ ए तरह से बा, देख सकते हैं लोगन। देख ली लोगन। और मौसम ऐसा लगा था कि फिर से बारिश हुई। लोगन देख सकता नहीं, देखी लोगन पूरा बारिश फिर से पकड़ ले बा। और पूरा बारिश मुझे लगा था ये 2-3 दिन बहुत ज़्यादा बारिश हुई। तो लोगन के ये बतावे के चाहता नहीं कि चाहे हालात कैसे भी हो, लेकिन इंसान के कभी अंदर बदलाव ना आवे के चाहिए। ऐसे इंसान के कभी बदलाव ना आवे के चाहिए। तो देखी लोगन मौसम कि का मतलब हमारा बगीचा सामने ही बा फुलवारी। और आए रही घूमे तो कन्हैया लोगों को दिखा दी। और फिर चली लोगन